डोकरी डोकरा राहत रही गाँव म, सुघर घर रहेस। डोकरा हा डोकरी ला बड़ माया करे। एक दिन डोकरा डोकरी ला कहेस, "सुन ना जी डोकरी, मोला आज बड़ा खाए के बड़े मन लगत है। ले ना आज बड़ा बना दार हाँ डोकरा गा, तर के बड़ा आज बनाए के शौक मरिए। ले बना दे हाँ ओ डोकरी, ले मैं घूम के आबुन, बड़ा बना के रखबे।" फिर डोकरा हा घूमे चल देथे और डोकरी हा दार ला भिगो के तरिया म धोए बार चल देथे। तरिया म डोकरी दार ला धोवत रहेस, वही तरिया म चिंगरी राहत रहिस। "अरे वाह बा, मस्त खुशबू आत है, कोनो दाल धोवत है, कैसे डोकरी दाई का करत हो?" "का बताऊं रे चिंगरी, तोर बाबा बरा खाए के शौक मरिए। देख रे बरदा ढोत होन, बरा बनाहूं काहे के, थोड़की दाई मोला बरा दे देबे री तो आ जाबे बरा खाए बार।" फिर डोकरी हा घर आ जाथे और बरा बनाए के चालू कर देथे। थोड़ी देर बाद बड़ा हा बन जाथे, डोकरा घूम के आथे और डोकरी ला कथे, "चल डोकरी ला दे बरा खान दे।" डोकरा हा थोकन बरा खा के कथे, "डोकरी मैं थोन खेत धर देख के आऊं। बरा ला सिक्का म तांग देबे, नहीं तो सारा बिल जूथर देही।" डोकरा हा खेत धर चल देथे और डोकरी हा बरा ला सिक्का म तांग तारा लगा के चल देथे और तारा लगा के चल देथे। और एले चिंगरी हा डोकरी के बरा ला खाए बार तरिया ले निकल के कूदत कूदत आवत रहिस। चिंगरी हा घर के अंदर म घुसरिस तो देखिस बरा सिक्का म तंग रहिस। इटिका बड़ा खा सिक्का हिंड गए और चिंगरी हा सब बड़ा खा के भाग जाथे। "दादा बा, बड़ा कहाँ गए? कोने खा दे, मन कर कमी पड़ गए। अब डोकरा तो गारी दे, डोकरी दे बरा, भूख लगत है।" अथे वही सब बरा खाए हैं। "साले चिंगरी, तुम सब बरा खा दी। आ साले मैं नहीं छोड़ा डोकरी, कली फिर धान ढोल के टाइम नाटक करबे। हिट रे तार बरा खाऊं, हिट रे संगरी बरा खाऊं, हिट रे कदर बरा खाऊं।" चिंगरी हा ककरी दार धोए के नाटक करे बार तरिया म पहुंच गए और दार धोए ला धाका हो। हार चिंगरी कतर के आज खैर बनाहूं, आ जाबे खाए बर डोकरी। और डोकरा पूरा जुगाड़ मार है। चिंगरी हा तरिया निकल के और दिन कस डोकरी के तो बरा खाए बार कुना बाजू म तक कुलताए रहिस। डोकरी और डोकरा हा कपट के पीछू म लाठी ला धर के लुकाए रहिस। जैसे ही चिंगरी के अंदर घुसरथे तो डोकरा चिंगरी ला लाठी म मार बजा देथे। और डोकरी साले में चिंगरी म मार के डोकरी चिंगरी रांडा दे, क्योंकि ना जान पे रांडा है। चल भाकरिया चिंगरी मारे गा ततरे के जम्मो दूध दही ला जूठर देथस। डोकरिया चिंगरी रांधा ले, डोकरिया चिंगरी साग ला चीख के देखिस। हाय दका हे का मीठा है, बड़ा सुघर लगत है, थोकान और चीख ले। डोकरिया चिंगरी चिंगरी साग छक के सब चिंगरी साग ला चीख डरथे। हे दादा माँ, मैं तो चीखत सब साग चीख दे हो, अब मैं करो? डोकरा ही तो मोला गाली दे दी। ओकर बाद डोकरी ह डर के मारे अपन कुला के मांस ला काट के रांध देथे, ए मांस और एले बिलैया के मांस। आ चुप रे बिलई मांस। कैसे हो डोकरी कसने ले लागत हे, डोकरी हो डोकरी ला कसने लगाथे। डोकरी खाए के ला चिंगरी के मांस, मऊ बिलाई गोत ला जान डराथे। मऊ बिलाई के ला सुन के